डेली सुबह जो नई गणती तैयार थी बीठी होंदी मां तैयार निंड को न उथादे अग गणती तैयार थी बीठी होंदी मोबाइल ते रिंग अचींदी अज हे परेशानी थी अज हे परेशानी थी कोई तन दुखी कोई मन दुखी कोई धन बिन रहत उदास कोई धन को बगैर उदास धन नाए सब कुछ आए पुत्र भी आए बार भी आए घर परिवार भी आए सब कुछ आए सुख जे लाए धन न धन जाए वठनी आ धन आए गाड़ी वठनी आ धन आए बार के पढ़ाइणो आ धन आए बार पुत्र माणो नथो थे धन आए तो वो धन जी विया को दुखी थोड़े थोड़े सब दुखी सुखी राम इनी करे जे अगर सुखी थियणो आहे त उनजे लाए असांखे प्रभु परमात्मा जे नाम सिमरन सा जुड़णो ही पवंदो मुखे अंत वेले सतगुर पंहिंजे चरणन जो ध्यान ॾिजा भगवान कृष्ण अर्जुन के चए तो अर्जुन जेको अंत समय मुखे याद कंदो मां उनके पांजे लोक में वठी जी भगवान पूछा सॼो संसार याद कंदो आ सब याद करण तो अंत समय चे न अंत समय वो याद कंदो आहे जेको रूटीन सा याद कंदो हाणे रूटीन सा जेको असांजे गिराक ईंदो बीरे को पूछो ना गिराक जी उस्ताद थी सब जा नाला भी याद होता तो पियो जा नाला भी याद नंबर भी याद होता फोन नंबर और नौ एकड़ो साल को पोच महीने को पोचे मैं चंद मायो पैसा दे वो सुनाने न तो के जब आयो 6 महीना पहले या 2 महीना पहले आया फिलाणो नालो आ या माखे याद है और फिलाणो नंबर आ मेरे मोबाइल नंबर आ मेरे पियो फिलाणो आ तो याद जदी रूटीन सा इंदो रहंदो रोज याद चाहे वो या सारे कोई प्रेमी होजे अगर डेली तवा इंदा रहंदा अक्सर जदी भी सां इते इंदा मुक्षापुर ता मिलदा रहंदा ता बार भी ताने मिलदा रहंदा तो सुनाने वेंदा हूं तो बाबा हे फिलाने जो पुटरा है फिलाने नंडो बार फिलाने जो पुटरा जेगर इंदो ही किस्मत ही मिलदो अची करे तो पुछणो पोदा वा केजो पुटरा याद न होंदो आहे करे त रूटीन था यही अगर रूटीन सा भगवान जो नाम मुख ते होंदो अंत समय भी याद जे न त अंत समय भी याद इनी करे जे अजामिल के अंत समय में नारायण चवणो पयो हो त नारायण में पुट के सद करे पो जामिल लेकिन परमात्मा जो नाम नी पहुतो ती असा भी अगर पहिरो तो कोशिश कयूं एड़ो घर में कहीं नाम होजे जिए त जी असा के मुख ते अच्छे वने इंदो वेंदो असा जो प्रैक्टिकल थींदो वेंदो याद बींदो वेंदो जने याद बीजी वियो त अंत समय भगवान याद कंदे मुखे अंत वेले सतगुर चरणन जो ध्यान दीजा मुखे अंत वेले सतगुर मेरे चरणन जो ध्यान दीजा जेको मुक्ति जो साधन या ईश्वर जो नाम दीजा जेको मुक्ति जो साधन या ईश्वर जो नाम दीजा ख्याल रहने पासे मेरी याद जगाई दे क्या ख्याल रहने पासे मेरी याद जगाई दे पंहिंजो नाम सत्य नाम हर वेले जपाई दे एक आस अथम दिल में
सतगुर तू पुजाई दे हिक आस अथम दिल में बाबल तू पुजाई दे एक नाम तुझो जपिया ॿियो सेवा करियां तुंहिंजी नाम तुझो जपिया ॿियो सेवा करियां तुंहिंजी सिक तुंहिंजी अंदर में हुजे इहे गुज़रे उमिरि मुंहिंजी सिक तुंहिंजी अंदर में हुजे इहे गुज़रे उमिरि मुंहिंजी दुनिया जे सागर खां मूंखे पारे पुॼाई दे दुनिया जे सागर खां मूंखे पार पुॼाई दे पंहिंजो नाम सतनाम हर वेले जपाई दे पंहिंजो नाम सतनाम हर वेले जपाई दे हिते आसे अथम दिल में बाबल तो पुॼाई दे आस अथम दिल में सतगुर तू पुॼाई दे दुनिया भी दुरंगिया हले कैसा न संगिया दुनिया में दुरंगिया हल कैसा न संगिया एक नाम तुझो बाबा थियड़ो सब सां संगिया एक नाम तुझो बाबा तिड़ो सब सा संगिया लोग मोह लेरन का मालिक तू बचाई दे लोग हाँ पंहिंजो नाम सतनाम असुर वेले जपाई दे पंहिंजो नाम हाँ हिते आसे अथम दिल में बाबल तो पुॼाई दे मालिक तू पुॼाई बस परमात्मा जे दर ते इहा ई अरदास त प्रभु तुंहिंजे नाम सां जुड़ियो रहां तुंहिंजी शेवा में जुड़ियो रहां शल अहिड़ो वक़्तु नानी जंहिंजो मां वठण वारो थियां मां हमेशह ॾियण वारो थियां अंदर में लख शुक्राना प्रभु जा कयूं दान ॾींदे टाइम त प्रभु मूंखे ॾियण वारो कयो मूंखे वठण वारो न खणायो इन करे बस प्रभु खां उथंदे वेंदे सुबुह शाम सुबुह जो नेम ऐं शाम जो नेम दरबार कथा नेम टेम सां पंहिंजे सतगुरु जी आज्ञा में पंहिंजे सतगुरु जे प्रेम में रंगिया रहूं ऐं प्रभु परमात्मा जे नाम सां जुड़िया रहूं नाम अंदर रहियो त दुख ॿाहिरि निकिरी वेंदा जे अंदर में नाम न रहियो त दुख ख़ुद ब ख़ुद अंदर अची हलिया वेंदा इन करे नाम सां जुड़ो आहे प्रभु परमात्मा उथंदे वेंदे शुक्रानो ऐं रहम करणो आहे त मालिक पंहिंजी हल्दी हलाए पंहिंजी दया करे ऐं अंत वेले ताईं नाम सां रुचिया रहो बोल शेरा वाली माता बोल साईं कैलाशपुरी दाता